हम तो से पूछी न कौन सुभवा हो के लिखल नमस्ते के कोबर हो के लिखल नमस्ते के कोबर हो के लिखल जय हिंद के कोबर हो। हम तो से पूछी न कौन सुभा हो के लिखल नमस्ते के कोबर हो के लिखल नमस्ते के कोबर हो के लिखल जय हिंद के कोबर हो। घरवा में पड़ल स्वामी जी भाभी बाड़ी हो उहे लिखली नमस्ते के कोबर हो उहे लिखली जय हिंद के कोबर हो उहे लिखली नमस्ते के कोबर हो। घरवा में पढ़ल प्रभु जी भाभी बाड़ी हो उहे लिखली नमस्ते के कोबर हो उहे लिखली नमस्ते के कोबर हो उहे लिखली जय हिंद के कोबर हो। कौन में जइया प्रभु जी कोइले बानी हो या पाना से दूर कोइनी हो या पाना से दूर कोइनी हो। कौन कसुरवा स्वामी जी कोइले बानी हो या पाना से दूर कोइनी हो या पाना से दूर कोइनी हो। एक बेजइया सुभवा माड़ो में कोइलू हो लावल पानावा जुठारी दिहलू हो लावल बीरावा जुठारी दिहलू हो। एक कसुरवा में सुभवा माड़ो में कोइलू हो